Hello hi good evening सबके जोहार जयसु। और आज हमें मना है बिसरा मेला घूमे। आज मैं जेपी भाई का ब्लॉग में हाँ इमा पता है क्या, तो यहाँ देखे के बाद रहबा मेला चालू कर दे इसका। हाँ मेला लग गया है, अच्छा है इधर है का घंटा दाई के देखे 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 का है। आ जावा कल परसों 2 दिन में है, बहुत अच्छा लगता है। और बताओ इधर बारे में भाई बताई क्या बताओ। एक ठुकर 50 रुपया है और हमें एखन बैठब मगर डर लागे के बैठा नहीं है नहीं बैठा। तो देखा आगे भी आए कुछ मजेदार होते देखा थे, उन्हें देखा है छुआ मना कितना है बढ़िया बढ़िया है, झुलुआ है रमढलुआ है है। Hello hi good evening और एक तुमर ब्लॉग में स्वागत है तोहरे के। आज मैं जाए रहा हूँ बरेगड़ा, तो ये भाई जाए रहे मोके आने, तो आवत रही खन देखली रास्ता में हमारे बिसरा में मेला लई, तो ये भाई का अलग चाल देख ले मेला का है ब्रेक डांस मना है देख पात रहा भाई ने देखा पूरा खचाखच काइल से लाई गई गो। आज है के आज का है के मंडे संडे से लाई रहे आज मंडे, तो और मन भी जे भी इंटरेस्ट आए देखे का जाबा क्वेश्चन देख। तो जेके जेके भी बिसरा मेला देखे के रही आई जाबा नहीं बे कौन तो को बिसरा पेट्रोल पंप सामने है। तो कौन बहुत भूल भूल के कौन जगह अच्छा है पूरा लोकेशन बता दो। Bisra petrol pump new petrol pump जोरी के लक्ष्य है बीचों बीच में ज्यादा आइसक्रीम खिलावे नहीं, आइसक्रीम नहीं खाब, चल उधर रोल खाब उन्हें भेजो। इधर जाके देखते हैं बच्चों के लिए कुछ। बच्चे सब क्यूट क्यूट बच्चे सब। अरे गाड़ी चल गया। छुआ मन अच्छा अच्छा है देखे के पात्रा बा पूरा छुआ मन तो वहाँ फुल इंजॉय करा था। तो बिसरा मेला देखे का जाबा। दिखा दें कभी आती नहीं मिलाएगा। हाँ पूरा धूम में एंजॉय करते हुए नहीं भाई। ए भाई चल चढ़ो भा में भी नहीं बे छुआ मन गाँव में चढ़ो पर फूट जाई। हाँ तो जेके जेके भी एखन हमें निकले वाला ही बिसरा जाबा। हमार स्टैंड में लाई है गाड़ी, स्टैंड चल गाड़ी उठाइल अब सीधा चलो। अरे हमार स्टैंड गाड़ी खोज हेज गेल हमार ओ दे दे निकला गाड़ी इगो है के भीतर इगो गाड़ी है के तर। हमें एखन निकले के वाला है, तो जे भी देखे का जाबा बिसरा में मेला लगे। आज के ब्लॉग के मैं एंड करूँ सब मन के bye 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 Bisra. देखा था इस जगह में लाई गए जो उनकी नया पेट्रोल पंप आहे बिसरा का नया पेट्रोल पंप उन्हें जरीकेला छो। तो आई जाबा ये कि हमार घर जाए के रास्ता, हमें जात ही एखन घर और का करब बीच में कोनो ठिन देखब chowmein Manchurian role खाब कर कुछ भी मिली तनी खाए ले भूख भूख भी लगा थे अंधार अंधार में। अयो नहीं नहीं रास्ता ठीक है तनिक समय नहीं देख रहा था। एखन फिलहाल टाइम होते 8 बजे वाला है। बजे लगबे नहीं बजे 8 बजे वाला है। तो हमें एखन निकला थी। अरे एखन हम बिसरा कर मेन छक देखा क्या बिसरा कर रास्ता अंधार वेरा तोरे के दिखाए रहा हूँ कि नहीं देखा हूँ शायद। और वीडियो में एडिटिंग प्रोसेस में है कुछ समय के अभाव जगू मैं रुकबे बस आवते। अरे बस का था ड्राम्पर है के हमार ड्राम्पर बस तो यहाँ पंचर हो जाए। का बस पंचर है तो देखा हमार बहुत बहुत ही न्यू मॉल मॉल ने का सेटअप है। हाँ मॉलर है ई मन है क्या आगे रहे एगो मेन बिसरा बताओ कनो किन रहते जीन्स किने के रहे नहीं किना फट यहाँ से नहीं किने नहीं एखन समय कर भाव है यहाँ भी अच्छा मिलेला कपड़ा उपड़ा। कपड़ा दुकान वाले भीतरे मस्त मस्त है आगे भीतरे गली में ठीक ठीक है। ओ रेट भी अच्छा सब अच्छा क्वालिटी अच्छी। तो एखन हमें बिसरा से बिसरा के छोड़े वाला ही तो एक छर हो सकल तो बोंडा मुंडा में मिला तो वीडियो में बने रहा। बिसरा मेन चौक क्रॉस कराती तो आजकल ब्लॉग के मैं ही एंड करूँ। देखला तो हमें जाय रही बिसरा जाय रही का आवाज रही कर देखले मेला लई है तो वहाँ ढुक रही और बहुत इंजॉय कर ली। कुछ गेम मन भी रहे गन शूट गेम जेके नहीं खेल और गोटे रहे बॉल ग्लास जेके रखल रहे ओके मार के गिराले कुछ बच्चे मनक खेलौना रहे नहीं पुतली छोटा वाला गाड़ी ये सब रहे। तो आज के ब्लॉग के हम यहाँ एंड करा तो वीडियो कैसन लगलक और तोहरे मन ये बिसरा लालिक है का हल जाई ना कि नहीं बिसरा में मेला लगी से के कमेंट करके जरूर बतावा। तो मैं विदाई लेता हूँ सब मन के गुड नाइट और बाय बाय।